जात हवे बेटू के पापा ह। पति देव ह अउ घर आ गे हे। तुलसी करके गांव हे, गांव। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर नवा वीडियो में। तो संगवारी हो, आज के व्लॉग के शुरुआत में पति देव घलो मोर साथ हवे। साले को बम से उड़ा दूंगा, एक बार हाथ में आ जाए तो। मतलब बाहर निकल गे रिहिस हवे, खाना खाए बर आए हे अभी ओहा। ये देखो, अवनी बेटू हा, पापा आथे, फिर पापा पास तुरंत चले जाथे, काबर कि पापा ला ज़्यादा देर तक नहीं देखे, तेकर सेती एकर पास ज़्यादा जाथे। दुकान जाथे ना, जैसे आही ओकर पास तुरंत चले जाथे। बाय कर दे बेटू, बाय कैसे करते हैं? पता है, हमर बेटू के ना आधार कार्ड बन के आ गे हवे, दिखा। देखो, मतलब ना निकलवा डरे रिहिसे इहाँ भी, कुछ देथे ना पन्ना, का बोलथे ओला? एहा ना पोस्ट ऑफिस से आए हवे, बन के पूरा इधर आ गे हवे। एक ठो अउ हवे, जेला निकलवा के ना लेमिनेशन वगैरह भी करवा डरे, लेकिन एहा ना आ जइसे हवे, ओरिजिनल वाला हरे। देखो, अरे। देखो, बेटू ल कैसे खिलात हवे, बेटू के पापा। अरे, चश्मा देख, अरे, चश्मा। ए ले देख ले। ये देख तो देख, काकर चश्मा है यार, देख। अच्छा। ये। चश्मा लगाओ ना। बेटू के चश्मा कैसे चश्मा लगाओ। अरे, और ले बेटू, आ जा। आ जा, चश्मा लगा ले। दे दिया? आजा। बेटू नहा डरिसे, खा डरिसे, वो सोए बर ही रोवत हे, तो मैं पहले एला खाना दे देथों, ओकर बाद एला सुलाहूँ। ये देखो, बेटू ह खेले में मगन हे। संगवारी हो, बेटू के पापा खाना खाए बर आए रिहिसे, वो खाना खा के भी चले गे हेवे। अउ बेटू ला तो नींद लगत रिहिस, तोला भी मैं सुला दे हूँ, वो भी ह सो गे हावे। अउ माँ ह तो नहाए बर गे हेवे। अब मोला भी भूख लगत हे, मैं खाना वगैरह नहीं खाए हूँ संगवारी हो। हाँ, अउ आप मन ला मैं कुछ बताने वाला रहे हूँ, कुछ बताहूँ, मतलब बहुत ही खास बात हरे, आप मन ला पता है कि नहीं है, नहीं पता मोला। तो फिर मैं हा बताने वाला रहे हूँ संगवारी हो कि एक ठो गाँव है। जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। तो संगवारी हो, एक ठो ना गाँव हवे, तुलसी करके गाँव है, गाँव का नाम तुलसी है, रायपुर से 60 किलोमीटर के दूर में हवे। वो तिल्दा नेवरा के पास है ये गाँव हा। वहाँ ना, मतलब एक गाँव में ना 3000 आबादी हवे, लेकिन वहाँ के 1000 जो व्यक्ति है, ओमा के ना पूरा 1000 व्यक्ति जो है ना, पूरा यूट्यूबर हरे। पूरा यूट्यूब में मतलब कि ओमन हा रील्स वगैरह बनाथे, यूट्यूबर ब्लॉगिंग वगैरह करथे संगवारी हो। और ओला देखते हुए जिला प्रशासन जो है ना, वहाँ के कलेक्टर हा ओखर मन बर 25 लाख के ना स्टूडियो बनाए हवे। और सोच सकते हो कि वहाँ के आबादी 3000 है और वहाँ के 1000 व्यक्ति जो है पूरा यूट्यूबर, घरों घर यूट्यूबर हवे, ऐसे करके मोला पता चलिस हवे। तो फिर मैं ह भी आप मन ला बतात हूँ। अगर आप मन ह एखर बारे में ओ जानकारी लेना चाहत हो, तो आप मन ह ना यूट्यूब में जाके सर्च करो तुलसी गांव के, मतलब कि ये करके, फिर ओमे आप मन ला वो अच्छा डिटेल से पता चल जी संगवारी हो। मोला जितना पता रहिस हे, मैं आप मन ला बता दे हूँ, लेकिन मोला भी अचंभव लगिस हे, तो फिर मैं भी खोल के देखे हूँ ना, तो फिर मोला भी पता चलिस, हाँ, कि यहाँ के मतलब पहले वो देखे रहे हूँ, फिर बेटू पापा ना आज वो बताइस हे, तो फिर मैं पूरा खोल के देखे हूँ, सर्च करे। पति देव ह अउ घर आ गे हेवे, गैस चूल्हा के रिपेयरिंग भी करथे, तो फिर ओखर बर मट्टी तेल ले जाए बर आए लगथे मोला। अउ हमर घर के चावल आटा सिरा गे हे, त माँ ह चावल ला धो के सुखो दे हेवे, आटा पिसवाए बर इसे करके। ये देखो, ये देखो, छाने के आइडिया मैं बताए हूँ त, नहीं तो फिर ऐसी डालत रहिस, ऐसी में तो पूरा मट्टी तेल आधा गिर जातिस जमीन में। अब सीधा जाही भाई। अरे, दिमाग नहीं रहा है, बोलथे ना लड़की मन के दिमाग घुटना में रहिथे कहिके, सिर्फ कहावत है, लेकिन हकीकत ये हरे कि लड़का मन के दिमाग रहिथे घुटना में। मैं आइडिया बताए हूँ, देखो एला। अउ अपन हा कैसे डालत रहिस, अभी पूरा वतना हा गिर जातिस, एक कन बसातिस। दिमाग लगाए, छन्नी में करके डाल लो कहिके, बता ना। जल्दी जल्दी में का दिमाग लगा? वाह, जल्दी जल्दी में देखत हस, आधा तेल आधा पानी करतिस, तहन फिर एमन ला मोला सफाई करे लगतिस। अउ हमन कुछ भी काम करथन ना, सोच समझ के करथन। तो लाइक करो। लाइक करो, चाबी ल भुलाई खात रहे हो। अउ ऐसी भुला भुला के जाथे। खाना खाए बर आ रही त लेगहूँ करके सोचे रहिस, फिर भुला गे। चलो संगवारी हो, मैं खाना वाना नहीं खाए हूँ, जात हूँ खाना खाहूँ, मोला जोर से भूख लगत हे। तो संगवारी हो, अभी हो चुके हावे शाम, अउ बेटू हा आज पहली बार अपन छोटे दादा के साथ, मतलब अपन छोटे दादा के पास गिस हवे। कभी नहीं जात रहिसे, ओला देखतिस ना तो रोवत रहितिस, लेकिन आज अपन छोटे दादा के साथ दुकान चले गे हे, अपन दादा के दुकान अउ अपन पापा के दुकान। तो फिर चलो देखथन अउ कॉल करके पूछथन ओकर पापा ला कि ओकर रिएक्शन का हे, पहली बार गे हे त वो, काबर कि चाचा ल डराथे भी। अउ शाम हो चुके हे संगवारी हो, 5 बज गे हे अउ मैं भी तैयार हो चुकी हूँ। सब झन बाहर में बैठे हे माँ मन ह, मोला भी बाहर में जाए के मन लगत हे, काबर रोज रोज नहीं निकलों, कभी कभी सब झन बैठे रथे ना, तो फिर जाए के मन लगथे। घर में रहे रहे भी एकदम थोड़ा बोरिंग लग जाथे, तो 5-10 मिनट घूम के आत हूँ। आ, ए सानू, आ, दीदी आ गे, जा बेटी लाबे, जा दीदी ला। अरे वाह, घुमू घुमू से आ गई बेटी। या दादी के बिनरी। मैं त केहे हों ता, पाँच आछे अउ एक कन ए जगन ला घुमा अइसे कहिके, तहाँ नहीं रहे तोर साथ जाहूँ कि अइसे कहिके। अब धीरे धीरे जाही। चाचा गाड़ी में बैठिस ना तो हमन ला बाय करत हे। देख बेटी, ये दे दीदी हमर गिलास ला पटकत रानी। घूम के आ गे त घर में भान नहीं होत होही, एला भावत नहीं होही घर ह। सारंगा।